विजेंद्र भैया जिंदाबाद, बबीता देवी जिंदाबाद, गौरव पंचायत के जनता जिंदाबाद, विजेंद्र भैया जिंदाबाद, बबीता देवी जिंदाबाद। कालिका स्टूडियो आरा। गाँव ज्ञान पूरा ह पंचायत बाटे कोरा, मुखिया बनावे के बाद ध्यान दी रउआ, चारों ओर इनके हाला बा भैया लोग। गाँव ज्ञान पूरा ह पंचायत बाड़े कोरा, मुखिया बनावे के बाद ध्यान दी रउआ। तो भाई विजेंद्र शिक्षित कर्मठ ईमानदार, मुखिया के उम्मीदवार बाड़े हो, इनके जाने ला पूरा गौवा जवार, मुखिया के उम्मीदवार बाड़े हो। विजेंद्र भैया जिंदाबाद, बबीता देवी जिंदाबाद, गौरव पंचायत के जनता जिंदाबाद, विजेंद्र भैया जिंदाबाद, बबीता देवी जिंदाबाद, विजेंद्र भैया जिंदाबाद। शेर के आगे गीदड़ बाजे, उहो आजकल टोकता, भाई विजेंद्र जस महानायक के ऊपर भोकता, जहिया सच्चा ईमानदार से भेंट हो जाई, उस दिन पाका तोहार भर पेट हो जाई। तैयार जी करिले चाचा चाची दी प्यार, मुखिया के उम्मीदवार बाड़े हो, इनके जाने ला पूरा गौवा जवार, मुखिया के उम्मीदवार बाड़े हो। विजेंद्र भैया जिंदाबाद, बबीता देवी जिंदाबाद, गौरव पंचायत के जनता जिंदाबाद, विजेंद्र भैया जिंदाबाद, बबीता देवी जिंदाबाद, विजेंद्र भैया जिंदाबाद। करेलन समझौता ना विचारधारा स्वाभिमान से, सर उठा के जियले हरदम आत्मसम्मान से, जवन कैले बाड़न के हु करे ना पाई, ऐसे जनता के प्यार के हु थोड़े ना पाई। तो लिखे विकास करे हमर पाराचार, मुखिया के उम्मीदवार बाड़े हो, इनके जाने ला पूरा गौवा जवार, मुखिया के उम्मीदवार बाड़े हो। आप अपना कीमती वोट देकर विजेंद्र भाई के भारी मतों से विजयी बनाए।